हमारा कैटेगरी में रउआ लोग आवे निका कहे की मतलब बा कि हमारा घरे एक से बढ़कर एक आलसी बारसन। हमारा सीएम साहब से ई अनुरोध बा कि आलसी ला भी एगो प्राइज डिस्ट्रीब्यूशन करावस, जेमे पक्का पूरा प्राइज हमरे घरे आई। भूखे परान बैठत रहे, कहनी कि कुछ बना के खिया दसन, ना कि बेचारी पढ़त या तो कुछ वैरायटी के बना के एकरा खिया दी तो ना कोनो से ना हो। एक बेर जहाँ बैठ जाला सन ओइजन से उठल मुश्किल हो जाला। का करी तनको देर हम वेट कर लेती नु तो सीधे हमर स्वर्ग की ड्यूटी कट जाई। पूरी बढ़लही बा जाता नी भुजिया बना के या खा लेवे। एमे से एगो काटल मरचा ले ना दे हम कोनो के। एगो कुछ बनावे जाना तो बर्तनों धोए के पड़ेला, काहे कि ओहू में पहले ही से कुछ ना कुछ रहबे करेला। मैगी तो घर में रहे ना, मैगी ला भी बाहर निकलही के पड़ी। आ हमहू वही चौथ बाबा में से बानी। इसी भुजिया भूज भाज के लेके जाता नी बैठ के खाए तो सब कोनो टुकुर टुकुर देखे लगल सन कि अब जोतिया दी, लेकिन जोतिया कहा एगो काटल मरचा ना लोग के बुझात रहे कि हम